नमस्कार हो, दंडवत प्रणाम. एव्हरी टाईम तुम्ही लायक कोण अटेंड करताची रिसाइट द भगवद्गीता. व्हेरी व्हेरी नाईस. दिस इज अ व्हेरी स्ट्राँग ग्रुप असं हें. आनी म्हगेले म्हाका भाग्य की हांव हांगा येवन तुमगेल्यान एक कॉन्ट्रिब्यूट करता. स्मॉल कॉन्ट्रिब्युशन फ्रॉम माय सायड. कृष्णाला मागून घेता की अशीच आमी मेळता आसची आनी कृष्ण कृपा पुराणां प्राप्त जावं. आणि कृष्णाला अशी गुणगान करची आम्ही अशी मेळटा आसया म्हणून. तर आज आमगे डिस्कशन ना भागवत पुराण कोंकणीचे भगवद्गीता मूळ तत्व म्हणजे बेसिक्स ऑफ भगवद्गीता आणि तांतूल एक मुख्य विषय म्हळ्यार थीम प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन म्हणजे कशें आमी ते दैनंदिनांत आमगेले गीताचे उपयोग करून आमी आमगे जिवनांत ते फॉलो करता. हाजे वयरी विंगड विंगड टॉपिक आमी आयकता आसची आणि सुरवेज क्लासान तुमी रिडिंग स्पिरिच्युअल लिटरेचर म्हळ्यार भागवत कथा वाचूचे, देवस्थानां वचचें हें पुराय हाजे वेळेर तुमी क्लास अटेंड केला. आणि आज एक मस्त इम्पोर्टंट सेशन आमकां मुख्य विशया वयर आसा आनी ते टॉपिक म्हळ्यार उपवास करचे उपवास. हाजे वयरी भगवद्गीतांतू आनी श्रीमद भागवतमा दाखून आमकां कसो कोण येता आणि श्रीला प्रभुपाद आमकां कसो हाजे वयर सांगताची, कसो मार्गदर्शन दिताची हें सांगचे एक नम्र प्रयत्न हांव हाजी करता. हरे कृष्णा. ऑल ग्लोरीज टू गुरु महाराज एंड ग्लोरीज टू राधा रास बिहारी जी. आता मेन म्हळ्यार उपवास. उपवासाचे फुल्ल वर्ड उपास म्हणून ब्रेक केल्यार ताचे 2 पार्ट्स जाता. उप म्हळ्यार नियर म्हळ्यार मस्त लागींची आणि वास म्हळ्यार रिसाइड म्हळ्यार तूं थंय रावचें. तर उपवास म्हळ्यार मस्त कृष्णाले आणि विष्णूले लागींची रावचें. सो टू रिसाइड नियर कृष्णा. आतां उपवास म्हळ्यार कृष्णाले एकादशीचे जी आमगेले आमी फॉलो करताची. एकादशी म्हळ्यार कसं जाता हिंदू चंद्रमानाचे पंचांगा भितरी एक पवित्र दिवसू हो दिवसू अमावास्या आणि पौर्णिमाचे नंतर 11th डे म्हळ्यार 11वो दिवसाक आसता. म्हयन्याक 2 फावटी एकादशी येता. एकादशीची मुख्य म्हळ्यार पुराय विष्णू आणि कृष्णाल भक्तगणाची तांनीची एकादशी दवरताची. आणि ह्यो दिवस मात्र विंगड विंगड तर्फेन तांनी करताची. थोडे जाण ग्रेन्स बांद खायनाची. डिफरंट डिफरंट वेज पीपल डू. थोडे जाण उदक पिनाची. सो इट वॉज आतां निर्जला एकादशी आशिल्ली. तर ह्या दिवसाक मात्र उपास करताची, लजान प्रार्थना करताची, भजन करताची आणि देवाले स्मरण करताची. आता कित्याक पाळताची हें म्हणल्यार सो व्हाय डू वी फॉलो एकादशी आणि व्हाय डू पीपल फॉलो एकादशी? ताचे आमी थोडेशी ध्यान केल्यार एक तरी आध्यात्मिक कारणा खातीर म्हळ्यार मन अशी शांत जावका, देवाल भक्ती आनी तागेलें आत्मचिंतन करता म्हणूची आध्यात्मिक कारणान मस्त जाण उपास करताची. थोडे जाण शिष्ट म्हळ्यार संयम म्हळ्यार दे वॉन्ट टू बी बॅलन्स्ड इन देअर लायफ म्हणून तांणी करताची इच्छा तांगेले सवय तांगेले हॅबिट्सावयर नियंत्रण करच्याक तांणी उपास करताची. थोडे जाण घरांत उरले आनी पिढी पिढ्या दाखून पुराय रिती-रिवाज चलता असो, प्रथा चलता असो म्हणून परंपरा तांगेली परंपरा भितर तांगेली फॅमिली पुरे करता असो म्हणून तांणी उपास करताची. थोडे जाण अशी शारिरीक आणि मन म्हळ्यार म्हाका मस्त बेटर फील जाता म्हणून. मस्त जीवन मस्त जाणांक उपासान मानसीक आणि शारिरीक विश्रांती मेळटा. म्हळ्यार माय स्टमक हें तें पुराय. सो सम पीपल एकादशीची उपास पुराय एकच पद्दतीन करनाची. थोडे जाण धान्य सोडताची म्हळ्यार दे डोंट ईट ग्रेन्स. थोडे जाण फळ मांस खाताची, थोडे दूध घेताची आणि मस्त मस्त कठीण उपास थोडे जाण करताची व्हेरी रिलिजियसली. आतां काल कसं आशिल्लें निर्जला एकादशी आशिल्ली हांगा एटलीस्ट इन मुंबय आणि पुराय एकादशी भितरी श्रेष्ठ आशिल्ली एकादशी ही निर्जला म्हणटाची. उदक पिना तशी केलेलो उपास. आतां ह्या दिवसाक भक्तगण संपूर्ण उपास करताची म्हळ्यार काही ना, खावची ना, पिवची ना, उदकय ना, काही ना आणि मस्त कृष्ण कथा आयकताची, हरिनाम जप करताची. आतां ताची एक साना स्टोरी क्विकली हांव सांगता तुमकां. निर्जला एकादशी म्हळ्यार भीमा पांडव तागेल्या जिवनाचे पुराण अगोतस ही वॉज व्हेरी व्हेरी फॉन्ड ऑफ ईटिंग आणि तांकां एकादशी उपास बाकी पुरे पांडव करतालेची तांकां करच्याक मस्त कठीण जातालें. तो ही गोज टू व्यास मुनी आणि सांग निमगीताची की म्हाका एक एकादश केल्यार पुराय एकादशीचे लाभ कशे मेळटले. सो व्यास मुनी म्हणटाची की एक निर्जला एकादशी आसा त्या उपवासान तुका पुराय एकादशी फुल इयर एकादशीचे लाभ मेळून येता म्हणून उपवासाचे खरो अर्थ मात्र
इट इज नॉट टू टेक द लाभ मात्र खरं अर्थानं जेवण सोडची ताजे मेन एम नाही. मेन एम म्हळ्यार कृष्णाले लागणूक वाडोवची. सो उपवास म्हळ्यार मेन ताजे मूळ म्हळ्यार कृष्णाले लागणूक वाडोवच्याक वी आर डुईंग द फास्टिंग. आता शिला प्रभुपाद तांतू सांगताची की शरीराची मागणी पूर्ण केलेल्यान कृष्ण भावांतूची वाड जाता. सो टू रिड्यूस अवर बॉडीली डिमांड्स बाय रिड्यूसिंग अवर बॉडीली डिमांड्स आमगेर स्पिरिच्युअल कॉन्शियसनेस ताजे भितर वाड जाता. सो इट इन्क्रीजेस. So, what does the Bhagavad Gita tell us now? And what does the Bhagavad Gita tell us about all this? आता 9.26 everybody knows. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयत्तची तदहम भक्त उपरतम अस्नामी प्रयत्त आत्मना. आता कसं आम्ही देवाक भक्तीन दिताची. सो वॉट एव्हर वी कीप फॉर द लॉर्ड, प्रेम आणि भक्ती हे दोन ह्या स्टॅन्झा भितर आसा, ह्या वर्सा भितर आसा. आणि त्यांची मेन म्हळ्यार सो द origin of fasting is to create this prema and this bhakti. So Lord says, ye prem आणि भक्ती तू या दोन हाजेर म्हाका प्रे करी, यू गिव्ह मी वॉट एव्हर यू गिव्ह, हांव ते स्वीकार करता. श्रीला प्रभुपाद तशीच म्हणटाची की अर्थ म्हळ्यार कृष्ण आमगेले भक्ती आणि प्रेम या दोन्ही स्वीकार करताची. म्हणूची एकादशी दिवसाक आम्ही आमगेल भक्ती आणि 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 वाडिता वतात. सो दॅट इज वन एम थ्रू विच एकादशी व्रत दवरून आम्ही आमगेल भक्ती आणि वाडोवचे आम्ही प्रयत्न करता. हरिकथा आयकुका, जप करका, कृष्णाल उडगास करका. सो मल्टिपल वर्स आसाचे. आता भगवत गीता 2.59 आणि तो बरयला विषय विनिवर्तन्ते म्हळ्यार सेन्स एन्जॉयमेंट नेगेटिव्ह म्हळ्यार निहार आहार यस्य देहिना नेगेटिव्ह पुराय बॉडीन तू नेगेटिव्ह थिंग्स आम्ही ते पुरे गिव्ह अप करता. कसल निमित्त? बाय क्रिएटिंग उत्तम रुची म्हणजे दुसरी कसले उत्तम रुची आयलेल्याची अनुभव केलेल्याची आम्ही खालची विषय पुरे सोडयता. सो वी कॅन लिव्ह एक्सपिरियन्सिंग अ हायर टेस्ट. देन ओनली वी कॅन गिव्ह अप लोअर एंगेजमेंट्स. म्हणजे सनसन पुरे नेगेटिव्ह रेस्ट्रिक्शन्स जे आसाची ते करून पूरे सेन्स एन्जॉयमेंट वी कॅन कंट्रोल ऑल अवर बॉडीली रिक्वायरमेंट्स. टेस्ट देन वी कॅन से एन्जॉयमेंट. तो ह्या कसले वरची टेस्ट जाली की मात्र आम्ही सकाळची विसरताची. सो फॉर दॅट ऑल्सो यू नीड टू शिला प्रभुपाद सेस की कृष्ण भावनेनची आमकां उचित आनंद मेळटा. सो दिस हायर टेस्ट ऑफ कृष्ण कॉन्शियसनेस we will get only by doing sadhana, and that one way of doing sadhana is to fast. The Srimad Bhagavatam कसं बरेला तो 1.2.17 it is written की कृष्ण पूरा जणाल हृदया भितर आसा. So he is in everybody's heart and he cleanses the desire for material enjoyment. Mantra, whose heart? The heart of the person who hears his messages. म्हणजे कोण तागेले खरी कथा ऐकता पुराय जणाल हृदय वास करता श्री कृष्ण तागेल कथा ऐकलेले भक्तालेची मनान तुले पुरे वासना विचारू काण सोडता. means he cleanses the desire for material enjoyment. So it is very important. या पुरा आम्ही वाजिता आसाची श्रीमद भागवतम. We are listening to such beautiful classes तुम्ही घेता आसाची. So all that the main aim of everything Srila Prabhupada सांगताची की is to cleanse the heart, and the more and more we listen, the more and more we get attracted to Krishna, आणि ते भाव आणि आमगेले प्रेम आमगेले जागरूक जाता. आता कृष्ण कथा ऐकले ना हृदय आमगेले शुद्ध जाता. सो दॅट इज व्हेरी क्लिअर दॅट आवर हार्ट बिकम्स व्हेरी व्हेरी प्युअर. म्हणूनची निर्जला एकादशी मागचे एक उद्देश म्हळ्यार आणि चढ हरिनाम जप करका आणि कृष्ण कथा ऐकूका आणि कृष्णाला अशीची स्मरण करका. म्हणून आता आम्ही प्रार्थना करता, सदांच प्रार्थना करता की कृष्णा मेगेल तू वयरची तुगेल वयरची मेगेल भक्ती आनी काही वाडे आनी तुगेल उडगास करची म्हाका सदांची तू तशी तुका सदांची म्हाका तुगेल उडगास काडची तशी कोण दी म्हणून. सो दॅट प्रार्थना वी शुड डू ऑन एव्हरी गुड थिंग दॅट वी डू. फॉर एक्झाम्पल कीर्तनानंतर और आफ्टर डुईंग चॅन्टिंग. दिस इज द वन विच विल इन्क्रीज अवर भक्ती. आता शिकवण म्हळ्यार कसले व्हॉट इज द लर्निंग फ्रॉम ऑल दीस थिंग्स म्हळ्यार कृष्ण भावामृतांतूची उपास म्हळ्यार मात्र जेवण सोडची न्ही.
मात्र चेतना शुद्धी करचे सो आमगेल कृष्णा कॉन्शियसनेस आमगेल चेतना शुद्धी करून कृष्णाले स्मरण करचे सो निर्जला एकादशी महामहोत्सव की जय. आता खरे अर्थानं उपवासू आणि बाकी विषयांतू एक बॅलन्स कशी दवरता म्हणून भगवद्गीता कसा म्हणते तांतवी आता फर्स्ट 6.16 म्हळ्यार इट टॉक्स अबाउट द योगा सिस्टम तांतू इट सेज दॅट खंयचेय मनशाक चड खावून न्ही तो बिलकुल खायना दोन्ही एक्स्ट्रीम्स सो अति करता ताजे या ते बिलकुल खायना तर त्यांना तागेले चड न्हीद फॉर एक्झाम्पल मस्त न्हिदता न्ही तो उणे न्हिदता हे असल मनीशू केन्नाय योगी जायना सो योगी इज द वन हू प्रेज टू द लॉर्ड और हू फॉलोज द योगा प्रिंसिपल्स टू क्लेन्स हिज माइंडसेट टू ब्रिंग हिम बॅक टू द where he can recognize the Lord. So the yoga system, chapter number 16. आता सेकंड वर्सांतू भगवत गीतांत कसं बरयला युक्ताहार विहारस्य फर्स्ट दे टॉक दॅट उण केल्यारी चड केल्यारी हाजेन कोणेय वी कॅनॉट अचीव द बॅलन्स मात्र युक्ताहार विहारस्य रेग्युलेटेड इटिंग केल्यारी रेग्युलेटेड रेक्रिएशन केल्यारी रेग्युलेटेड आम्ही कर्म केल्यारी युक्ताचे तस्य कर्मसु कर्मय आम्ही केलेले रेग्युलेटेड म्हणजे काम आम्ही करता आसची मिनिमल म्हणजे जितले जावका तितलेची युक्ता स्वप्न बोधस्य म्हळ्यार आमगेले आनी रेग्युलेटेड जावन योगो भवती दुःख ना म्हणजे वैर आशिल्ले वर्सा भितरी दे आर सेइंग दॅट यू गेट दुःख आणि सेकंड वर्स 16 भगवत गीता 6.17 म्हणटाची की दुःख तुगेले ना जाता म्हणजे खाण्यांतू निद्दांतू म्हळ्यार खंयचेय कामा भितरी एक बॅलन्स एक संतुलन दवरल्यारी दुःखांतुल्यान आमकां मुक्ती मेळटा अति करच्यानाच्या आहार प्रसाद ग्रहण करता सेवा करतना सेवा इतले करता की आमकां न्हीद उणी जाता आमगेली सो इट शुड बी दॅट वे सो सेवा ऑल्सो वी शुड डू इनफ दॅट वी इवन टेक इनफ रेस्ट सो दॅट वी कॅन अगेन डू सेवा. The Haridas Thakur 300,000 times he used to chant. तशीची प्रसादमय ग्रहण करना आशिल्लींची आणि न्हीदय ना आशिल्ली बट ही वॉज ऑन अ डिफरंट प्लेन. So similarly, at the first we heard about taking care of the body. So taking care of ourselves by eating regulated need, so all the bodily second is to take care of our mind. So for the mind there is another verse where they say ki discipline kornu balanced तरी एक जीवनाक एक फाउंडेशन मेळटा संतुलन so it gives us this is 6.18 so 6.16 17 and now 18 so 17 talks amgel body and yat amgel 6.18 amgel mind तो यदा विनयताम चित्तम म्हळ्यार आमगेल माइंड शुड बी वेरी डिसिप्लिन्ड आत्माने एवं वतिष्ठते म्हळ्यार आमगेल मेंटल सिच्युएशन एकदम ट्रान्सेंडेंटल म्हळ्यार इट शुड बी वी शुड बी विथ द लॉर्ड निष्प्रह सर्व कामेभ्यो म्हळ्यार पुरे डिझायर आमगेल सेल्फ ग्रॅटिफिकेशन हे पुरे ना आसता युक्ताई उच्चते तदा म्हळ्यार तेन्नाच आमी योगा अंत भितर एक लेवलारी एक मनाची नियंत्रणा पावताची म्हणून तर योगी कसं योगा कोरनोची एक डिसिप्लिन येता मन नियंत्रणा येता आणि पुराय इच्छ शांत जाता आणि ह्या बॅलन्सा भितरी आध्यात्मिक जीवनाचे फाउंडेशन जाता शरीर आमकां ह्या मेळ्ळा सेव करच्याक हाका इट्स नॉट अ टूल फॉर पनिशमेंट सो मस्त चड उपास करूनय इट इज नॉट फॉर बॉडीली पनिशमेंट सो इट इज फॉर मेंटेनिंग अ बॅलन्स उपवास इज फॉर मेंटेनिंग अ बॅलन्स आमगेल मनाचे आमगेल शरीराचे आमगेले बॉडीचे सो इट इज ऑल टू बी डन विथ वन संतुलन सो उपवास दवरलेले शरीरात बाहेर आमगेले क्लीन जाता सो नॉट ओनली एक्सेसिव्ह फास्टिंग विच विकन्स द बॉडी आता आमगेले चड उपास केल्यारी मन आमगेल विचलित जाता शरीर आमगेले अशी बलहीन जाता सो एक्सेसिव्ह फास्टिंग आनी बॉडी वीक जाता डिस्टर्ब जाता माइंड तो एव्हरीथिंग शुड बी विथ द बॅलन्स आता नियमान पाळका सो रेग्युलेशन दॅट इज वाय दिस वर्स 6.18 इट सेज की देर शुड बी अ वेल सिच्युएटेड योगा माइंड
म्हळ्यार इट शूड बी नियम पाळयले मन अशें स्थिर जाता रेग्युलेशन मेडिटेशन जाता स्टेबिलायझेस द मायंड आणि कृष्ण स्मरण सो एट द एंड ऑफ इट एवरीथिंग कम्स अंडर कृष्ण स्मरण कृष्णाक रिमेंबर करच्याक म्हळ्यार कृष्णान उडगास काडच्याक आमगेर मन एकदम स्थिर आसता सो अंटील द मायंड इज it is disturbed there is asthirata again krishna smaran becomes very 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 difficult so if you're very hungry you cannot concentrate on krishna if you're very tired bodily tired again you cannot so there should be that santulana which is very important for fasting आता फास्टिंग इज ऑल्सो तपस्या तपस्या म्हणजे तप तर ताजे विषय मस्त वर्सेस असाची आय जस्ट सिलेक्टेड वन ऑर टू आता तप करचे व्हेरी व्हेरी डिफिकल्ट म्हळ्यार मस्त मस्त डिफिकल्ट म्हणटाची इट इज लायक you have to practice it and you have to try to start fasting and then it becomes your practice म्हळ्यार you get used to it at bhagavad gita 17th chapter it is written about multiple things म्हळ्यार कशी देवाक आमी austerity so what we are saying how we can do austerity how we can do tapasya so we spoke about bodily cleanliness then we spoke about mind then we spoke about the what we said about the mind then body and we are now coming to the tapasya that is austerity first we should respect it's written in 7.14 that we should respect brahman of course we should do austerity tapasya for the lord for brahman for guru आणि मागीर आनम्मा म्हळ्यार आनम्मा कोणेय आमकां स्पिरिच्युअल नॉलेज दिता तांगेल खातीर आमी वी हॅव टू डू सम ऑस्टेरिटी वी शुड प्रे टू देम अँड थँक देम आणि पालन करता म्हळ्यार द शरीराची तपस्या शुड नॉट ओनली बी एक्सटर्नल इंटरनली आसता एक्सटर्नल म्हळ्यार बॉडीली वीच वी आर डुईंग सादेपणा म्हळ्यार ब्रह्मचार्य नॉट टू डू एनीथिंग वीच इज नॉट सँक्शन्ड बाय द स्क्रिप्चर्स आणि टू बी प्रॅक्टिस अहंसा आता नेक्स्ट म्हळ्यार वाणी सो वी स्पोक अबाउट मन नाव कम्स वाणी सो वाणी तपस्या इज ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट म्हणजे पुरा डिफरंट पार्ट्स आम्ही कंट्रोल करतरीची वी विल बी एबल टू गेट द एंटायर लाभ ऑफ tapasya which is again to achieve the lord's mercy आणि कृष्ण प्रेम आता वाणी तपस्या so this is again 17.15 so we spoke about sharir tapasya in 17.14 and आता मी उलयताची 17.15 भगवद गीता which is again saying की austerity of speech आम्ही कशी करता म्हणून पुरे आम्ही म्हळ्यार we have to tell the truth means we have to tell सत्य उलोवका वाणी आमगेर मस्त प्रिय आसता म्हळ्यार इट शूड बी व्हेरी नायस बेनिफिशियल टू अदर पीपल मागीर वेदिक स्टडी वी हॅव टू प्रॅक्टिस ऑस्टेरिटी ऑफ व्हॉइस म्हणटा ताका वाक मायम तप उच्यते सो द हाऊ वी स्पीक द वर्ड्स शूड बी ऑल्सो करेक्टली म्हणजे तपस्या म्हळ्यार कृष्णा खातीर स्वच्छेन म्हळ्यार स्व इच्छेन त्याग करचे सो वेन वी डू ऑल दिस शरीर मन तप वाणी पुराय केन्ना आमी करताची मन तेन्ना ह्या तपस्या आमगेले कृष्णा खातीर स्व इच्छेन डोंट फोर्स युअर सेल्फ स्व इच्छेन केन्ना आमी करताची त्या तपस्या कृष्ण स्वीकार करता आणि उपवासाचे अर्थपूर्ण जाता म्हळ्यार उपवास केलेलो अलॉंग विथ दिस वेन वी फॉलो आवर फास्टिंग ते मेन ते अर्थपूर्ण जाता आणि एक कृष्ण केंद्रित असल्याचे जाता सो इट बिकम्स मिनिंगफुल आणि इट बिकम्स कृष्णा सेंटर्ड so the main objective of fasting is to do all these things so that we come back to the moola tattva for whom we are fasting and for what we are fasting आता भक्ती ना असल्यार suppose nobody has bhakti but I'm still doing for my bodily pleasures or for my bodily hardship or for becoming thin or whatever तो भक्ती ना असल्याने उपवासाचे शारीरिक कष्ट जाता so it is very difficult only when you are focused with the intent that this I want to do for the Lord तेन्नाची ते मस्त दृढ जाता म्हणूनची शरीर वाणी मन हे पुरे शुद्ध करचे मस्त इम्पॉर्टंट सो बॉडी the speech the mind everything must be purified so that we will attain more love for the Lord
आता मस्त इम्पॉर्टंट म्हणरी हेतू. सो व्हॉट इज इट दॅट इज इम्पॉर्टंट? म्हणजे हांवें इतें करता असं म्हणून. सो दॅट इज व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. व्हाय एम आय फास्टिंग? म्हळ्यार म्हगेलें इंटेन्शन. हांव उपास मनांत म्हळ्यार महत्वपूर्ण आसा म्हळ्यार कृती. सो माय नॉट ओन्ली माय हेतू. हेतू मीन्स माय इंटेन्शन. व्हाय आय एम डुइंग इट. मात म्हगेली कृती. सो माय एक्शन. So the intention is that I'm fasting, and the action, no, the action is that I'm fasting, and the intention is the love of the Lord. If the intention is something else, then it leads to bodily pain. And if the intention is to love, create love, or to increase our love for the Lord, then it creates a lot of happiness. म्हणजे माइंड आमगेले एकदम क्लियर असता आणि इंटेन्शन आमगेले की कसं आमगेले ध्येय म्हणून ते मस्त क्लियर असता. आणि नेक्स्ट म्हळ्यार हायर टेस्ट. आता वी लर्न अबाउट सेल्फ कंट्रोल. मागीर आमी लिमिटेशन. सो कसं आमगेले तांत भितर वॉट वी नीड टू ईट, कसं आमकां खावका, कसं आमकां खावच्या ना. ऑल दॅट वी विल बी एबल टू डू when we get a higher taste. So we just saw Bhagavad Gita which says that केन्ना आमकां हायर टेस्ट जाता तेन्ना आमगेले सेन्स कंट्रोल येता. हायर टेस्ट जाता तेन्नाच आमकां लिमिटेशन करचें जाता. वाणी आमगेली आनी इट्स बिकम प्लेजरेबल और इट बिकम्स नायस. शरीरय आमगेलें बलवान जाता. सो इट बिकम्स दृढ. निश्चय बिकम्स दृढ. आता भगवद गीता, what does it tell us on sense control and on limitation? बुद्धीर ज्ञानम अस्मोह म्हळ्यार इंटेलिजन्स, फ्रीडम फ्रॉम डाउट, म्हळ्यार क्षमा. आतां क्षमा करचें, टू फॉरगिव्ह पीपल, सत्य उलोवचें, दमह म्हळ्यार कंट्रोल ऑफ युअर सेन्सीस, कंट्रोल ऑफ माइंड, मागीर हॅपीनेस, सुखम दुःखम भाव अभाव. सो ऑल दिस. सो दिस इज भगवद गीता 10.4 and 10.5. Bhayam. So bhayam also it reduces when you get a higher taste. Magir ahimsa, samata. So all this comes. Non-violence. We don't want to eat non-veg. Non-violence. We want to samata. Mari, you have a very equilibrium to get mind mast vichalit jaina. आता सॅटिस्फॅक्शन, तुष्टीस म्हळ्यार सॅटिस्फॅक्शन फील जाता. आणि तांतू भितर एक आसा तपो. तपो म्हळ्यार पेनन्स. सो अगेन वी कम बॅक टू पेनन्स. पेनन्स इज अगेन डिलिरियम म्हळ्यार सोडचें. सो आमी कसं तप करताची तेव्हा एक मस्त इम्पॉर्टंट आमगेले कंट्रोल आणि आमगेले लिमिटेशन भितर. आता त्याच्या नंतर चॅरिटी असं, फेम असं. आणि लास्ट हाका देव कसं म्हणटा की भवंती भाव भूताना मत एवं प्रथा विध. म्हळ्यार हे पुरे क्वालिटीज म्हळ्यार वेदर इट इज बुद्धी और ज्ञानम, इंटेलिजन्स, क्षमा, सत्यम, दाम, सम, हे पुराय हॅपीनेस, बर्थ, भाव अभाव म्हळ्यार बर्थ अँड डेथ, हे पुराय. आणि तांतू त्यांनी एक वर्ड यूज केला तपो. So even including penance is something that I have created. So why has he created all this? So as to make it facilitate आमगेले की आम्ही कृष्ण प्रेम प्राप्त करचे. So various qualities of living entities in this Bhagavad Gita 10.4 and 10.5 तांत भितरी एक असा तप. आता तप म्हळ्यार कसं when it comes to limitation, when it is coming to sense control, when it is coming to higher taste principle. तर तप म्हळ्यार ताचे रुल्स असताचे. म्हळ्यार सकाळी उठाचें. सो वी हॅड आमगेले व्हेन आय रिमेंबर माय ग्रँड पेरेंट्स सकाळी उठाचें, न्हावचें, तप मस्त बाद जाता. सकाळी उठाच मस्त बाद जाता. जाल्यार तप करचें. सकाळ त्यांनी ॲक्चुअली थंड उदकान न्हातालीची, बांयंतल्याक न्हातालीची. उपास, उपास करचें, बाद जाता. सो वी हॅव टू स्ट्रगल समटायम्स. मात्र ताजे ध्येय कसं म्हगेलें इंटेन्शन कसं ताचें. अगेन कम बॅक टू दॅट कृष्णा कॉन्शियसनेस म्हाका एडवान्स करचें आसा. म्हणून एक दृढ निश्चय करून हें शरिराचें दुःख भक्तगण एक्सेप्ट करता. सो तप इज व्हेरी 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 हाय लेवल. मस्त डिफिकल्ट. मस्त उणे जाण करताची. सो हार्डली व्हेरी फ्यू पीपल नो अबाउट एकादशी. अँड आउट ऑफ दॅट मेनी फ्यू पीपल ओनली प्रॅक्टिस इट. आता मस्त जाणा पॉलिटिक्सा भितर मस्त फेमस आसा. सो पीपल ट्राय टू डू पॉलिटिक्सा भितर निर्जला उपवास. आय विल फास्ट अन टू डेथ.
आता त्या एक मोड विंगड मोड. सो हिअर वेन वी आर फास्टिंग वी आर इन द मोड ऑफ गुडनेस. सत वी आर प्रॅक्टिसिंग सत. बट वेन इट इज डन इन मोड ऑफ इग्नरन्स, तप, it is not good. So उपवास करताची ते चांगले. So mode of ignorance we should not do just because everybody is doing, let me do it. ताजी इंटेंट कसा म्हणून इट नॉट टू शो ऑफ और समथिंग, बट ते इंटेंट कसं ते मस्त इम्पॉर्टंट. म्हणूची वेदिक आज्ञा म्हळ्यार इन द वेदिक स्क्रिप्चर्स इट इज रिटन दॅट वी नीड टू डू दिस, फॉलो द स्क्रिप्चर्स. वेदिक स्क्रिप्चर्स इट इज रिटन की उपास करता ताजेन आध्यात्मिक ज्ञान वाढता. सो द ऑब्जेक्टिव्ह ऑफ डुईंग उपवास इज टू इन्क्रीज योर स्पिरिच्युअल नॉलेज. मस्त मस्त इम्पॉर्टंट. So lot of things is lot of verses are there in Bhagavad Gita. I'll just tell very quickly the संक्षेप आणतो. एक 2.6 सांगतात म्हणताची की बुद्धिमान मनुष्य इंद्रिया सुखाचे ओढांतू तांडून वताची. सो इवन द most wise persons, they also get carried away by senses. तशीची 2.61 says की जो मन खंयची मन कृष्णावयर स्थिर असता, स्थिर करता ते स्थिर जाता. सो 1 says 2.60 says that the people, even the wise people, get carried away by their senses. 2.61 says when you focus on Krishna, your mind becomes very stable. So the problem statement आहे सांगा आणि त्याचे सोल्युशन आहे असं. So so Lord is giving us everything that we want in the Bhagavad Gita, and this is again which is called की दैनंदिन भितर आम्ही हे कशी आम्ही चॅलेंज ओव्हरकम करचे. So it is so clearly Lord is saying that wise persons get carried away, but you focus your mind on Krishna and it will get stable, you get the answer. आता 2.7 he is telling शांत मन असलेच मनीषु इच्छा तगेले विचलित जायना. सो अगेन ही re-emphasizes in 2.7 की ठीक आहे, फर्स्ट तुगेल प्रॉब्लेम स्टेटमेंट झालं, सेकंड म्हणता की तुका सोल्युशन दिलंय की यू प्रे टू मी, यू कीप युअर माइंड फोकस्ड ऑन मी, तुगेल माइंड स्थिर जाता. आता नेक्स्ट ही सेज that along with keeping your senses, all your ichha, your material ichhas undisturbed, peaceful jalki tu तैमें पूरे अपोप सकल जाता. Like an ocean he says, but an ocean is very silent, so not like the sea. तो he says की शांत मन जलकी तुगेले इच्छा विचलित जायना आणि त्या एक समुद्रावरी it becomes very like an ocean, it becomes very शांत, undisturbed जाता. आता नेक्स्ट ही सेज वासनेनची ज्ञान धांकून वता. अगेन ही ब्रिंग्स अस बॅक 3.3. he tells that if you continue to have lust, if you continue to have material desires, whatever you study, whatever you acquire ज्ञान, कितलेय तुका ज्ञान मेळो, वासनेन ज्ञान वापास धांकून वता. So he is again warning you to come back and think of Krishna. At the last, if I have to tell you, is 5.22. Now here he says, भौतिक सुख म्हणजे material pleasures हे पुरे क्षणिक असता. So he is saying they are all temporary. ते आमका दुःख दित असता. So it continues to cause us misery. So he warns you, he tells you the answer. Then he tells you what it also helps you give up your desires. Then he tells you you don't go back to it. Otherwise, what you have learned also you will go back to square one. And then he says ki again when you go back to material pleasures, they are all temporary आणि वापस तू त्यांची दुःखा भितर येता. So much learning unless आम्ही सदाची every day, every time when you continuously त्या बाजिता असल्यारी then only we will be out of our consciousness will be clean. आता हांतून दाखोवन आमकां शिकवण कसं मेळटा. What is the learning that we get? एक म्हळ्यार इच्छा पुराय जाणां असता. So everybody has desires, everybody goes back. आमी sometimes we are in mode of goodness, केन्नाय आमी वापस
mode of ignorance, then again we go into tama. So we keep going here and there, but we have to again focus, again focus, again focus. पूण इच्छा हे पुराय जाणाक आसता आनी ते दाबून काडच्या जायना. सो हाऊ मच एवर आमी ते दाबयल्यार अगेन इट कम्स बॅक. आणि मन ह्या एक नैसर्गिकपणे एक आनंद सो दिता. सो इट रियली वॉन्ट्स अल्टिमेट प्लेजर टू बी हॅपी. Mind always goes back to bad thoughts. Again, we want it to be happy. And what is possible? What makes this possible? कसं निमित्त आमगे प्राप्त करच्या जाता की आमगेली इच्छा सकल करचे. I just now told you आनंद खंय नकून मेळटात. परमनंट आनंद. फर्स्ट इज द कंट्रोल ऑफ द सेन्सेस. इंद्रिया भितरी नियंत्रण आसता. आणि अगेन मस्त कठीण, मस्त मस्त कठीण असले. बुद्धी मात्र as soon prejanna. So we have intelligence, but still we have ichha. We have the intelligence, but still our mind is wanting happiness. It is searching for happiness. Control of the we know that we have to control our senses, but it is very difficult. So how to do all these things? And buddhi also we have, but still it is kaita prejanna, because again we are going back to that mode. So what is it that can be done? Upvas. उपवास मात्र कोणू इच्छ उणे जातल ना. सो यू नो ओनली उपवास कॅन ऑल्सो नॉट हेल्प. तो वन थिंग विच कॅन हेल्प इज कृष्ण भावना. दॅट इज कृष्णा कॉन्शियसनेस. आणि हो एकूच उपाय आसा हे पुरे हाजेवेरी आमकां विन करच्याक. सो इच्छा कंट्रोल, मन कंट्रोल, इंद्रिया, बुद्धी मात्र. सो बुद्धी ऑल्सो गेट्स ब्रश्ड. आणि उपवास. सो उपवास इज वन ऑफ द parameters which will help us to achieve this. That is Krishna Bhavana. And to remain in touch with Krishna. That's why every 15 days we ensure that we are following Ekadashi, so that we don't ever forget Krishna and come out again on all this material plane. आता कृष्ण एक उच्च आध्यात्मिक आनंद दिता. Again I told you that it is this great gyan, or it is this great happiness which helps us to remove all these small things which Krishna helps us personally. And भक्तीन भौतिक आकर्षण उणी जाता, हळूहळू उणी जाता. आणि कृष्णा वयर एक आमगेर फोकस केलेले ना एक स्थिरता येता. सो देर इज वन बॅलन्स विच कम्स. आणि भक्तीचे आड येतला. सो वेन यू स्टार्ट फोकसिंग ऑन कृष्णा, when one stability येता. एक थोडेची every class तुम्ही अटेंड करता आसाची, every day you're chanting, every day you're reading, every day you're doing some seva, you're cleaning your मंदिर, तुमगे कृष्णार पूज करताची, त्याने एक स्थिरता येता. आणि भक्तीन आड येवचे मूळ कारण. सो इफ देर इज एनीथिंग, इफ इट इज इच्छा, इट इज मन, इफ इट्स इंद्रिया, इट इज बुद्धी, हे पुराय ऑब्स्टिकल येवचे कृष्णोची येवनु ते मूल कारण काण सोडता. So he removes the root cause or the obstacle which is coming in your Krishna bhakti. So yeah, amgel main udgas davarka ki we have to go back. We have to go back. Everybody is human, but we have to keep holding on to the lotus feet of the Lord. Now, what does Srimad Bhagavatam tell us? The Srimad Bhagavatam is also saying 1.2.18 and 19 ki Krishnochi प्रामाणिकपणे. So once we are doing प्रामाणिकपणे Ekadashi, every Ekadashi you are doing for 10 years, 11 years, then Krishna says that Shravan kelele, along with that you are doing Shravanam. So Shravanam is Uttamam, Krishna says in Bhagavatam. So Krishna le pramanik Shravan kartalele agyana to dur karta. So he removes the ignorance from sincere hearers. सदाची कृष्ण प्रामाणिकपणे कथा ऐकलेले ना. ही ब्रिंग्स बॅक भक्ती. तो श्रवणानाची भक्ती आमगे स्थिर जाता. सो दिस लिसनिंग टू भगवद गीता, लिसनिंग टू भागवतम इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे आमके एक स्टेबिलिटी दिता. बिकॉज कृष्णा टेक्स द ही कम्स अहेड and he says, I am the one who will remove ignorance for sincere hearers. मानते तू सिन्सियरली करका. एक दिवस केले 10 दिवस करनी तशनी. Every time you have to go back to it. You have to follow the Bhagavatam if it is a series. आणि तुगेले अज्ञान हांव दूर करता. Second, he says that श्रवणानाची भक्ती तुगेले हांव स्थिर करता. So two very very important things, that devotion becomes very firm by hearing, and Krishna himself removes all the obstacles. So what else then we should want?
तर श्रवणाची इम्पॉर्टन्स कसली? श्रवण म्हळ्यार हे एक मुख्य शुद्धी प्रक्रिया. अगेन इट कम्स टू प्युरिफिकेशन. सो श्रवणान आमगेलें शुद्धीकरण जाता, प्रायमरी प्युरिफिकेशन जाता. आणि कृष्ण आमगेले हृदयान भितरी परमात्मा आसाची वी ऑल नो कृष्णा इज द सुपर सोल इन द हार्ट. उपवास केलेले ना, श्रवण कीर्तन केलेले ना, हें पुरे करचें मस्त गरजेचें. सो फास्टिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट अलॉंग विथ श्रवण कीर्तन. सो फास्टिंग मस्ट इन्क्लूड हियरिंग अँड चॅन्टिंग. तो हे दोन्ही मस्त इम्पॉर्टंट अलॉंग विथ फास्टिंग. अगेन आय टोल्ड यू वाय. त्यावेळी भक्तीनं पुऱ्या जणांनी संगतीन केल्यारी. सो विथ असोसिएशन ऑफ डिवोटीज इट बिकम्स मोर व्हेरी स्ट्रॉंग. आणि बाहेरची तपस्या. सो देर आर टू थिंग्स लास्ट टाइम ऑल्सो आय जस्ट सेड एक्सटर्नल ऑस्टेरिटी म्हळ्यार मस्त सिंपल क्लोथ्स घालचे, लिमिटेड पोजेशन हांव मस्त क्लिनलीनेस एव्हरीथिंग. सो दॅट इज ऑल एक्सटर्नल. मात्र भितरची तपस्या दॅट इज माइंड, देन कॅरेक्टर, मेडिटेशन करचें, तुगेले इमोशन्स, सो एंगर, ऑल नेगेटिव्ह इमोशन्स, इगो, एंगर, इगो, ग्रीड, मागीर ह्युमिलिटी, तो हंबल आसचें. हें पुराय आमगेलें इनर कॅरेक्टर मस्त क्लीन आसता. एक्सटर्नल ऑस्टेरिटी आणि इंटरनल ऑस्टेरिटी म्हळ्यार भायरची तप आणि भितरची तप. तो ह्यांची पुराय मेन. सो ऑल दिस will only help us to be situated in Krishna consciousness. The last I'll come back to upvas. But the true meaning of upvas, I told you, is upa म्हळ्यार to be very near, लागीची, आणि वास म्हळ्यार to reside, थंय रावचें. तो staying near to Krishna म्हळ्यार always residing next to Krishna, always being next to him. पुराय जें ना उपवास करताची ह्यांची प्रार्थना आणि कृष्णा लागीची रावपाची म्हणून आमी एका प्रे करून वी हॅव टू से दॅट आय एम गोइंग टू कीप दिस उपवास. लास्ट फायनल शिकवण म्हळ्यार खरो उपवास कॉन्शियसनेस शिफ्ट करता आमगेले. सो इट कंट्रोल्स एव्हरीथिंग. सो इफ यू आर डुईंग इट व्हेरी डेलिजंटली, मस्त भावेन तू करतस, मस्त प्रेमान करतस, कृष्ण प्रेम म्हाका जाय म्हणून कृष्णाला मागून घेतस अँड देन यू आर डुईंग इट, दॅट इज युअर खरो उपवास. आणि ताजेनाची तुगेले चेतना बदलावण जाता आमगेले आणि इट ब्रिंग्स अबाउट अ चेंज. सो कॉन्शियसनेस आमगेले शिफ्ट जाता. मन आमगेले कृष्णा लागीं वचचें हें आमी प्रयत्न करता. सो कॉन्शियसली वी हॅव टू टेल दॅट वी नीड टू गो बॅक. मायंड मस्ट मूव. आमगेले मायंड आमी फोकस करता कृष्णा वयरीची. तें एक मस्त इम्पॉर्टंट अलॉंग विथ फास्टिंग. आणि सोडची मात्र म्हळ्यार जेवण अन्न मात्र सोडचें. सो ओनली टू स्टॉप इटिंग फूड इज नॉट इनफ. I mentioned Shravan and Kirtan is very, very important along with Upvas. Mukhya, so it is more important because then only Krishna will remove all the obstacles in your way. And he will allow you to take benefit of Upvas. And Bhaktiin kelelu Upvaso amka ek anandi karta. So it makes us very, very happy. Devotion becomes very fasting becomes very joyful. It gives us a good mental situation, though we have eaten less or eaten whatever fruits or whatever. ताजेन एक भक्तीन केल्लेलो उपास विंगड असता. सो इट गिव्स यू सो मच जॉय इन्स्टेड ऑफ गिविंग यू पेन. म्हणूची फायनल कन्क्लुजन म्हळ्यार उपवासाचे उद्देश पोट खाली दवरचें न्ही. सो इट इज नॉट दॅट वी हॅव टू कीप अवर स्टमक एम्प्टी, बट वी हॅव टू कीप अवर स्टमक फॉर ऑल दिस वॉट आय मेन्शन्ड. आणि कृष्णाले श्रीकृष्ण मेगेले हृदया भितर वास करो. सो लेट हिम कम एंड स्टे इन माय हार्ट. हेच एक हेतून आमी फास्टिंग करता. सो द गोल ऑफ फास्टिंग शुड नॉट बी एम्प्टी स्टमक, बट इट शुड बी लायक अ हार्ट फिल्ड विथ कृष्णा. थँक यू व्हेरी मच. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. खरें आमकां मस्त इतलें ज्ञान मेळ्ळें. उपवास म्हळ्यार कसली म्हणलें उरता आशिल्लें. तुमी मस्त चंद करून सांगिल्लें आसा माताजी. तुमकां अनंत धन्यवाद. कृष्णा. All glories to Srila Prabhupada, all glories to Guru Maharaj. कोणाक कसलें निंबूच असलें आडनात विचारून घेवता.